बेरोजगारी अइसन बीमारी ह जे धीरे धीरे पूरा परिवार के खा जाला। रात में नींद उड़ जाला, सुबह उम्मीद टूट जाला। डिग्री हाथ में बा, बाकी नौकरी ना। बाबूजी चुपचाप लोन चुकावत बड़न। माई पूजा करत रहेले कि बेटा के बस नौकरी लग जाए। लोग पूछेला नौकरी कब मिली, कोई ई ना पूछेला बेटा तोहरा मन के का हाल बा। बेरोजगारी ई अकेले पेट ना, आत्मा तक से खेलेला। हर दिन परिवार के नज़र में, समाज के नज़र में आ आपन हिम्मत सब मिलके जिंदगी के बोझ बना देले बा। सच कह तो गरीबी भूख से मारेला, बाकी बेरोजगारी जीते जी लाश बना देला।